त एदे संगवारी हो, अम्मा दीदी एती बर भाजी टोरत हे। हाँ, संगवारी हो। का भाजी हे? चरपनिया? चरौटा। चरौटा भाजी टोरत हे मन ह, देखावत हव। चरौटा भाजी टोरे हे नमन। का हे दुर्गा? चरौटा भाजी। खाथस तैं? नहीं खाए हँव एको दिन। एको दिन नहीं खाए हस? हाँ। काबर नहीं खाए हस तैं? ये सीजन के पहला भाजी हे न दुर्गा? हाँ। त तोर दांत अभी तक के नहीं आए हे, सरही दांत के। ब्रश करे कर दुर्गा। अउ गुजा, स्कूल नहीं गे हचो? बढ़िया लगथे संगवारी हो चरौटा भाजी खाए म, टेस्टी। दाल छींच के बढ़िया बनाओ, अच्छा लगथे। तैं खाए हच गुजा? नहीं खाए हच? तैं अभी अभी निकले हे संगवारी हो, पानी पड़े हे त, अउ ये सीजन के पहला हे। बिकट कन देखे रहे। लेकिन पत्ता तो बड़का बड़का हो गए हे। ये का भाजी? ये है कुकरी पोटा। पत्ता, पत्ता तोड़ दे। चल, ओ में नंग में चल। नहीं, रहन दे। स्कूल वाले लइका मन ए दे, छुट्टी होए त ए थरहा लगइया लइका मन भी एती ले आवत हे। ओदे तुहर मामी हे गेट मेरा। तो संगवारी हो, अभी शाम के 5:44 हो गए हवय, अउ मैं करत हूँ खाना बनाए के तैयारी। पहले तो पानी भरत रहे, नल खुल गिस त सब भरा गए, है ना। अउ अभी पानी भी नहीं गिरत हवय, बादल करी सूखा सूखा है, बादल भी करे हवय, लेकिन नहीं गिरत हवय। अउ एती बर मैं हा सब्जी चढ़ा दिए हवय, का सब्जी तेनो दिखा देत हूँ। परवल अउ आलू के भुजिया बनाहूँ अउ भात बनाहूँ। चिपकत रहिथे हल्का हल्का, ओला मैं छोड़ देथँव, छोड़ के बाद फिर से ढक दूँ। अब फ्लेम ला भी मैं कम कर दी हूँ। ये जब बन जाही ना, ओकर बाद फिर भात ला बनाहूँ। एके संग नहीं चढ़ाऊँ, एके संग चढ़ाऊँ तभो जल्दी बन जाही। 6 तो बजने वाला है इससे अभी। त थोड़ा देर के बाद फिर चढ़ाऊँ भात ला मैं। जब तक जाथँव, दिया विया ले आथँव, दिया के भी तैयारी कर लेथँव। अउ मेर लगा दिए हे बोरी ला, काबर कि ना बारिश होना, त ए साइड से बारिश होवे ना, त पूरा अंदर म आवय अउ बिस्तर मन म पड़य, बिस्तर मन भी भीग जावय, गद्दा मन ह। तेखर लिए ओमे लगा दिए बोरी ला। तब रूम भी ह थोड़ा अंधेला अंधेला लगथे, नहीं तो एती बर के रोशनी अउ ए वाली रोशनी, दोनों पार के रोशनी मस्त आवय, तो ज़्यादा अंजोर रहय। लाइट नहीं जलाते ना, तभो रोशनी रहय। लेकिन अभी ए पार लगा दिए हे ना बोरी ला, तेखर ले अंधेला अंधेला रहिथे। तो चला मैं दिया ले आथँव, ओकर बाद फिर आप मन से मिलथँव। तो संगवारी हो, एदे दिया मन ला भी ले आए हँव, एमन म बाती लगा के रखहूँ, फिर 7 बजे जलाहूँ, अभी नहीं जलाऊँ। अउ एती बर चढ़ा दिए हँव मैं ह चाय, अभी चढ़ाए हँव, ओकर बाद फिर भात ला चढ़ाहूँ एमा। संगवारी हो, चाय वाय भी पी लिए हन, अउ एती मैं ह अंडा भी चढ़ा दिए हँव। एमा टमाटर वगैरह डाल दिए हँव भुंजिया म। त चला थोड़ा देर। संगवारी हो, अभी 6:30 हो गए हे अउ खाना पीना बन गया था। हमन जाथन अभी ऊपर म, एदे चटाई रख लिए हन। अउ दीदी, चिंटू, श्वेता, एमन चल दे पहिली के, मैं चटाई ले बर गे रहेंव, त मैं जात हँव अभी। ये दे श्वेता पढ़ात चिंटू ला कहानी सुना सुना के, है ना बेटा? ए, पढ़ते, देखे दे। पढ़ दे। चल पढ़, जल्दी जल्दी सुना। ले ना पढ़ो। एक जंगल में एक कछुआ और एक खरगोश रहते थे। दोनों गहरे मित्र थे। एक दिन उन दोनों ने कहा कि हम दोनों दौड़ लगाए कर देखते हैं, जो पहले बाग की किनारे दौड़ एती बार बैठबे त दिखही गा, त उल्टा हे, तेखर ले तोला नहीं पता चला। हाँ, पढ़ाई कर रहे, पढ़ाई, कहानी सुना रहे बेटा। विजेता कहलाए। दोनों ने दौड़। खरगोश अउ कछुआ के कहानी। खरगोश रुक कि खरगोश रुक शुरू में खूब तेज दौड़ और शुरू हे वो, सुर में नहीं, शुरू हे। अब देला देख ले दे। शुरू में एकर ऊपर बैठा, बैठा। तेज दौड़ और कछुआ देखा था? बहुत पीछे रह गया। कछुआ तो अभी बहुत पीछे है, कुछ देर आराम कर ले लूं। ये तो बदमाश बच्चा है क्या? ये तो बदमाश बच्चा है। ये बैठने का है। ये दादा। कछुआ अपनी संगवारी हो, हमन दिया भी जला लिए अउ नीचे भी उतर गे हवन। देखा पूरा पसीना में। गरम चले पसीना। नहीं, ठंडा हो। ठंडा, हमन गरम है। देखा मैं सबसे ज्यादा। मामा है, भैया है, भैया। ए दिया, बेटा, जादू दिखा, बेटिया। देख बेटा, जादू दिखाएंगे, ले जादू दिखा अपन अंगूठा के। ए दे, पूरा एकर अंगूठा, ए दे, मुड़ जाथे। ए अंगूठा ना, अइसे मुड़ जाथे नीचे डहर। देख ना। हमारा नहीं मुड़ा है, एकर मुड़ जा दोनों। जाओ, बुला के दे। मामा खींच के लाओ श्वेता। ये देखो, करते लेके दो। जा, गोलू, देखबे का करब। ये संगवारी चूल्हा में उबालत हे, काबर? ए? का चीज हे? चराटा। एखर कसई ह निकल जही। चराटा भाजी के कले टोरिन हवय, अउ एती बर बाबू ह बनावत हे पिहरी पुटू अउ मशरूम। पैरा पिहरी हे संगवारी हो, अउ पैरा पिहरी के ह अच्छा लगथे मोला भाई। अउ सब पिहरी ले ज्यादा टेस्ट यही म हवय। अउ एती बर ए दे धरे बइठे हवय कोचाई के पत्ता, अउ हरे दार, उरीद के दार, अउ अथान। का चीज? अउ ए हरे हमर घर के महान अनुभव, दिव्य ज्ञानी पुरुष। क्या देख रहे हो? एनिमल देख रहे हो। ये दे प्लेट नहीं है, दे बस थाली। क्या देख रहे हो चिंटू? हाँ, ये क्या है? स्पाइडर है वो। और हाँ, टूनू नूनू है। और सुनो ना, सुनो ना, ले चिंटू, बाल को किसने काटा बेटा? हाँ, अच्छी। नाई ने काटा। बाल को किसने काटा, बता दे। हाँ? हाँ, पेड़ के नीचे। बाल को कौन काटा, जल्दी बता दो। कौन उधर? उधर से आया। कौन आया? उधर से कोई नहीं आया, उधर से। हाँ, तो बाल को कौन काटा, चल बता। कौन तो किसने काटा? बाल को किसने काट दिया? चूहा ने ले गया, चूहा ने। मैं यहाँ पे नहीं निकाल। बार्बर किथे संगवारी हो, हाँ। ऐती होथे लीपा पोती। बेटी, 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 बेटी। हाँ, उसको तो हम बना के, बना के खाएंगे ना। पहली पत्ता में तेल चुपर ले करे ना, मोर दृष्टि में भाई। पानी करो। बहुत पानी का अभी। आपको मन को बाहर में ना, यही ला काट दही, भाजी ला, भाजी ला, छोटे छोटे। वही ला, दाल में फेंट के अभी मजा आवा, आज इसने छपने लगते। सब। वही है, कचौड़ी ला। ए, इसका बिना तले? छानथे वो। वो ह, इसना नहीं मीठा है। अउ ये दे संगवारी हो, पिहरी थोड़ा से होही, लेकिन मोर पुरता हो जाही, मैं तो भाजी नहीं खा। अउ इडहर भी, तो दाल अउ पिहरी हो जाही। देख के, नाम देख के बताऊंगी मैं, बिना देखे मेरे को याद नहीं। दुआरिये में बैठ गए हे आज। ऐसे देरी बनाबे त आबे नहीं करे पढ़े बर। नहीं दिख रहा मुझे तो यहाँ से। अभी तक के जगह जगह बचे छे। त एती बर ज्यादा हो गया लंबा। जा गोलू, बता दे, पूछा थे वो क्या है, वो क्या है। वो आगे ना। कौन भाग रहा है बेटा? ठीक है ना? पतला थोड़ी ना। यही ठीक है ना? वो तो मोटा हो जाए। डाल दे ना। थोड़ा थोड़ा डाल दे। देखो मम्मी। ये है बेड बग, ये बेड बग है, ये कॉकरोच है, ये आंट है, ये हनी बी है, ठीक है। ए तो तैयार तो तैयार है ना, वहाँ पे ये, जूं उहाँ तक हे ओमा। जूं। ये है पाइथन और ये है कोबरा स्नेक, ठीक है। मम्मी, ये फाटा चल रहा है, ये ना। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, मुकेश पाल के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ रिया साव के भी जन्मदिन हरे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।